जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त होहव। तो संगवारी हो, देखव मैं आज तैयार हो गे हवों अभी और टाइम होथे 2 बज के 10 मिनट। तो संगवारी हो, मैं कहाँ जाए बर रेडी होए हूँ, तो ये आप मन ला वीडियो में कंटिन्यू बने रहू, तहन फिर पता चल जाही। तो चलो चलथन, काबर कि मोर पतिदेव निकल गे हे बाहर में। तो चलो चलथन, जहाँ जाना है वहाँ के लिए। तो पहुँच के आप मन ला पता चल जाही कि मैं कहाँ जात हूँ। तो चलो संगवारी हो। देखव आप मन, हमन फाइनली रेडी होके निकल गेन, मतलब कि मैं मोर पतिदेव गाड़ी में, मतलब कि कार में जाथन हमन हर, और सामने ड्राइवर हेवे। तो चलो जाथन हमन हा, जहाँ जाना है वहाँ के लिए निकल चुके हवन। चलो आप मन वीडियो में आगे बने रहू कंटिन्यू, तो आप मन ला पता चल जाही कि हमन कहाँ। तो संगवारी हो, एहर पहुँच गए, देखो, राजिम नया पारा और आ गए हम सीजी के पारस भैया के पास। तो भैया, बोलो। संगवारी हो, कुछ दिन पहले मैं हा जो पूर्णिमा जी ला दे रहे हूँ, क्या बोलते हैं, जूस हेयर फॉल के लिए, तो तब से जो है, मतलब, पूर्णिमा जी के साथ बात हुआ थी। हाँ। तो संपर्क है, मैसेज के द्वारा ही होइस हे, डायरेक्ट तो बात नहीं होइस हे, है ना भैया? तो बहुत खुशी होथे मोला भैया से मिल के, और वो जूस तो पूरा क्लियर हो गए, खत्म हो गए, दूसरा मैं और मंगाहूँ करके सोचत हूँ। हाँ, ये जूस मैं मंगाए रहे हूँ, जो कि मोर पूरा एक महीना कंटिन्यू ले हूँ और ठीक रिजल्ट भी आए हे। मतलब का रिजल्ट आया, बताओ। बाल के लिए जो मैं करे रहे हूँ अपन, मतलब अच्छा लगिस हे। बाल झड़ना कम। हाँ, बाल झड़ना कम होइस हे और अच्छा लगिस हे, मतलब कि महीना दिन लगिस हे मोर, बहुत ज़्यादा हो गइस हे तो, है ना? कि मैं सोचत हूँ कि दूसरा और लूँ ऐसे करके, मतलब सोचे तब से आत रहे तो मैं बोले सीजी भैया से मिल लेता हूँ, तो बहुत सौभाग्य कि भैया से मोर मुलाकात होइस हावे। ठीक है संगवारी हो, खुशी के ठिकाना नहीं है, मैं कुछ बोल भी नहीं पा रही हूँ। कोई नहीं होता। तो संगवारी हो, अगर आप मन भी मेला वेला घूमे बर आत हो, तो मोर दुकान जो है ना, बस स्टैंड में सुभाष चौक में, इधर सुभाष चौक में दिखा दो। ये देखो, ये हरे सुभाष चौक, और यहाँ पे इधर दिखा दो कैमरा, ये हरे हमर दुकान, यहाँ पे अपन डायरेक्टली आ सकते हो, ठीक है? और मुझसे मिल सकते हो, चाहे जूस लेना है तो भी मिल सकते हो, नहीं लेना है तो भी मिल सकते हो, कोई दिक्कत नहीं। लेकिन जब भी आओ, कॉल करके आओ, ताकि आप मन ला जैसे मैं आया हूँ भैया से कॉल करके, है ना भैया? तो संगवारी हो, आज आए हे हमर दुकान में मोर से मिले बर पूर्णिमा सीजी ब्लॉग और ओकर हस्बैंड जी हा। ठीक है, कुछ दिन पहले पूर्णिमा जी ना मोला ये वाला जूस ला लेके रहिस हे, मतलब मैं भेजे रहूँ ओला ऑनलाइन, ठीक है। और पूर्णिमा जी, आप मन बताओ कि एला पिए से हेयर फॉल में रिजल्ट आइस हे कि नहीं? जी, तो संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि मैं सीजी के भैया पास से लेगे रहे वाला जूस ला, मतलब कि एक महीना कंप्लीट हो चुके हे और जूस पिए के बाद मतलब कि जो मोर बाल झड़त रहिस हे, वो हर कम हो गए, मतलब बहुत कम हो गए और रिजल्ट भी अच्छा आइस हे। तो मैं चाहत हूँ एक जूस और ले जाए के लिए, है ना भैया? मतलब बहुत अच्छा लगिस हावे। बिल्कुल लेके जाओ। आप मन ला भी अगर ऐसे कुछ प्रॉब्लम होही तो भैया से संपर्क कर लेहव और ये जूस ले जाके ट्राई कर लेना। बिल्कुल। ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, मैं भैया से मिल लेव और चलत हन अब। और संगवारी हो, तो संगवारी हो, पूर्णिमा सीजी ब्लॉग में जो है आप मन लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, खूब सारा कमेंट करो कि क्या क्या वीडियो बनाना है, खूब सजेशन दो, तो वैसे वैसे वीडियो बनत जाही, आप मन के भी एंटरटेनमेंट हो जाही और जो है पूर्णिमा जी तो संगवारी हो, पारस भैया से मिल के निकले के बाद वहाँ से मैं आ गए हूँ गिफ्ट दुकान में। और देखो, यहाँ पे मैं खरीदत हूँ गिफ्ट। खरीदत हूँ, तभी दिखात हे भैया, देखो आप। तो ये गिफ्ट दुकान वाला भैया भी बतात रहा है कि पारस भैया के जो बहिनी है खुशबू, ओ हर एखर बहन के, मतलब भैया के बहन के मितानिन हरे। तो भैया ह बतात रहिस हावे, तो मैं बोले कि हाँ भैया, हमन पारस भैया से ही मिले बर आए रहेन ऐसे करके। और देखो आप मन, ये राजिम नया पारा के हरे, तो भैया ला तो आप मन पहचानते हो। तो चलो मैं हर गिफ्ट ला देखता हूँ कि कौन से वाला लेना है। जित्तू आगे, जित्तू ठाकुर भैया के पास से देखो हमन ले हन गिफ्ट। और नवा पारा में हवे, है ना भैया? नया पारा। हाँ, नया पारा। तो संगवारी हो, गिफ्ट यहीं से खरीदे हन। और यहाँ तो मैं फर्स्ट टाइम आए हूँ हमारा राजिम, भैया पास से खरीदे हन हमारे आज गिफ्ट। और अभी चलेंगे जहाँ हमन ला जाना है। तो ठीक है भैया, कुछ बोलहू का संगवारी मन ला? बहुत बहुत धन्यवाद आप मन दुकान में आकर लिए। हाँ, ठीक है भैया। तो गिफ्ट खरीदे के बाद देखव संगवारी हो, मैं ह काकर पास आ गे हों। तो ये हरे ज्योति सीजी व्लॉग्स के ब्लॉगर और मैं हर आए हों एकर घर, अउ ये हरे ओकर बाबू। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं ह मिलाहूँ आज सीजी ब्लॉगर, मतलब कि दो झन से मोर आज मुलाकात हो गे संगवारी हो। और ये हर मोर अभी अभी फ्रेंड बने हावे नया नया। तो देखव एकर बाबू ह मस्ती करत रहिस हावे, हाय हेलो करत रहिस हे। तो फिर अंदर जात हावन दोनों कोई, मतलब मैं और मोर हस्बैंड हावन, है ना। तो दो झन से मोर मिलना हो गे यहाँ राजिम नवापारा में संगवारी। उसके लिए रात में आना पड़ेगा ना। नहीं, आप मिलेंगे ना। एडवांस में। तो संगवारी हो, देखव, आप मन के ला पहचानते ही हो। जय जोहार संगवारी हो। तो आप मन दे दो, आप मन के इंट्रोड्यूस कर लो। ज्योति सीजी ब्लॉग करके मोर चैनल के नाम है। तो संगवारी हो, देखते हो तो पता ही है, ये भी ज्यादा भीड़ है। रही रही, काम थोड़ा कंटिन्यू करना है, फिर चल जाते हैं, है ना। तो संगवारी हो, मैं आए हूँ अपन ज्योति बहनी के यहाँ, और आज ये स्पेशल है कि एनिवर्सरी है बहनी के, है ना। तो मैं विश कर डले हूँ और आप मन भी कर लेहू। हम आए हैं राजिम मेला, तो फिर बोले कि चलो मिलते हुए चले जाते हैं ऐसे करके। अब इसे फर्स्ट टाइम मिला था ना, है ना? लेकिन लगत नहीं है। लगत नहीं है, परंतु हमन के फर्स्ट टाइम हरे संगवारी हो। चलो, कंटिन्यू आप मन ब्लॉग वीडियो में बने रहना और आप मन ला मेला के एंजॉयमेंट भी कर। तो यहाँ पे देखव, ज्योति बहनी के बाबू हर खिलौना खेलत रहिस हे, एकर पापा ला दिखात रहिस हवे। और मैं गिफ्ट एकरे कारण ही लेके आ रहे हूँ कि ज्योति बहनी के एनिवर्सरी है और बिना गिफ्ट के भी जाबे जे दिन कुछ खास है तो अच्छा भी नहीं लगही, है ना। तो फिर मैं हर छोटे मोटे से गिफ्ट ले ले रहे हूँ बहनी के लिए। चलो आप मन पूरा कंटिन्यू ब्लॉग वीडियो में बने रहो। तो आज आप मन ला मैं ह दो झन मतलब कि बड़े बड़े यूट्यूबर मन से मिलवाए हूँ संगवारी हो, सीजी के पारस भैया और ना राजरानी मन नहीं रहिस हे, नहीं तो ओकरो से संपर्क हो जाए रहतिस। अब ये हरे ज्योति सीजी। मतलब कि रुक गए हो, 1 घंटा हो गइस, 1 घंटा मिनिमम हो गए संगवारी हो। और मेला नहीं के बजे घूम, अभी तो बस ज्योतिष के घर रुके हो, है ना। अब मजा आ गया ना। एनिवर्सरी मना के जाना है। हाँ। अब मजा आ गया ना मिले तो। मस्त। फर्स्ट टाइम हरे संगवारी हो, लेकिन अब पता है श्रेया के साथ भी फर्स्ट टाइम मिले। हाँ, श्रेया के साथ भी एक हर मुलाकात हो गई, मोर नहीं होइस, काबर कि ना एमन मोला नहीं बुलाइस हावे संगवारी हो। बुलातिस ना तो हम तीनों मिल जाए रहते तो और मजा आए रहतिस। और अभी हमन बनाए हन रील्स, तो वो आप मन ला देखे ला मिलही। और बताना संगवारी हो कैसे लागिस तेला, हमन के दोनों झन के रील्स बनाए हन फर्स्ट टाइम। करना है और लाइक, शेयर, सब्सक्राइब सब कुछ करना है आप मन ला, है ना। और अच्छा अच्छा कमेंट भी करना है। तो संगवारी हो बहुत टाइम हो जाही, तो अभी मैं हर चलहूँ और हमन बहुत जल्द ही मिलबो और रात में मिले प्लान बनाथन। हाँ। एनिवर्सरी मनाना। ठीक है संगवारी हो, तो फिर चलथन, बाय। और कुछ बोलना है ज्योति? बोल ले। सब्सक्राइब कर दो। ठीक है, हाँ। तो ज्योति बहनी के भी करना संगवारी हो और मैं हर निकलत हो, ठीक है, जल्दी मिलबो, है ना, जल्दी मिलेंगे संगवारी हो फिर से। और आप मन ला वीडियो के माध्यम से थोड़ा सा वीडियो, ठीक है। चलो तो ज्योति यहाँ से, और ओकर बाबू ना पकड़ ले मोबाइल, ज्योति ला दो नहीं हवे, और मोर पति देव निकल संगवारी घर में। चलो अब चालू करो वीडियो, ठीक है। तो चले ल पड़ही, बेचारा गोरियात हे। अब मोला तो मोर फ्रेंड मिल गए, मोला ओकर फ्रेंड नहीं मिले है तो बेचारा गोरियाही छे। तो फिर चलथन, ठीक है ज्योति, मिलबो जल्दी। कैसे रो रहा है बाबू, वीडियो नहीं बनाने दूंगा बोल। और छोटी सी बेबी है ना बेबू, ये तो मेरे को नहीं पहचान रही बेटू। तो चलो संगवारी हो चलेंगे। थोड़ा सा बेचारा। संगवारी हो देखो वहाँ पे निकल गए मोर पति देव जी हा, और मोला तो जाए के इच्छा ही नहीं होत रहिस हे, है ना, मजबूरी में जात हन, का करे संगवारी हो, घर तो जाए ल पड़ही। और देखत हो ना मन मोर लइका मन ला दोनों झन ला लेके नहीं आए हूँ, आधा ओ मन हा मोला सोचत होही कि मम्मी अपना ही अकेले घूमथे, हमन ला नहीं ले जाए करके, है ना। और लइका मन ला लेके नहीं आ रहे तो थोड़ा अजीब से लगथे ना रे ज्योति। तो चलथन संगवारी हो, पति देव वेट कर करके थक गए मोर। मैं अपन फ्रेंड साथ चिपके हूँ। ठीक है, जल्दी मिलबो, है ना? चलो, बाय कर दो बेटू। आज कुछ नहीं बोलेगा, आज गुस्सा हो गया है। जाए भी नहीं कर रहे, मत जाओ बोल रहे हैं। हाँ। तो संगवारी हो, ज्योति से भी मिले के आगेन और आप मन ला भी दिखाए हों। तो ओखर बाद फिर आगेन मेला वाला स्थान में, जहाँ पे मेला होथे। तो देखो संगवारी हो, अभी से ही भीड़ भाड़ इतना स्टार्ट हो गे रहिस हे, काबर कि 5:30 बजत रहिस हे संगवारी हो, तो भीड़ स्टार्ट होना स्टार्ट हो गे रहिस हे। मतलब कि जो नदी साइड हे, ओ तरफ बहुत ज़्यादा रहिस हे, तो ओ तरफ पॉसिबल नहीं हो पाइस, तो ओ तरफ मैं नहीं गेंव संगवारी हो। जाए रहतेंव तो आप मन ला, मतलब कि वो तरफ के भी नज़ारा दिखा रहतेंव। तो हमन ये साइड आए हवन, मतलब कि ऊपर वाला एरिया में। तो देखा हो कितना बढ़िया बढ़िया से ए पास, मतलब कि कपड़ा लत्ता, खाऊ खजाना, है ना, सब चीज़ रहिस हे, क्राफ्ट वगैरह रहिस हावे संगवारी हो। लेकिन मैं ह तो कुछ नहीं खरीदे हावों, बस ऐसे ही घूमे हों। बढ़िया बढ़िया से चूड़ी वगैरह सब कुछ रहिस हावे, परंतु मैं हर लइका मन के साथ नहीं आ रहेंव ना, तो मोला अच्छा नहीं लगत रहिस हावे। और मोला पारस भैया से मिलना रहिस हे और ज्योति बहिनी से मिलना रहिस हे, और मैं रानी बहिनी, मतलब कि योगू और वर्षा, ये सब से मिले के ही, वो के लिए ही आए रहेंव, मतलब कि मिले के नाम से ही आए रहेंव मेहर। तो सोचेन कि चलो इतना दूर आए हन तो मेला भी घूम लेथन और एंजॉय कर लेथन और आप मन ला करा देथंव ऐसे करके। तो अभी तो मतलब कि ये तरफ झूला साइड ज़्यादा भीड़ भाड़ वाला स्टार्ट नहीं हो रहिस हे, ये तरफ रात में बहुत भीड़ बढ़थे बोलथे संगवारी हो। तो यहाँ पे मेहर बोलेंव कि चलो खा लेथन भेल, और भेल मोर फेवरेट हरे, तो मैं बोलेंव भेल खाथंव ऐसे करके। फिर भेल बनात रहिस हे वो भैया हर, देखव, फिर हमन ला दिस हे, हम दोनों खाए हन और फिर निकलबो ऐसे करके, ज़्यादा नहीं घूमन ऐसे करके सोचेन। तो मोला मिल गे, देखो संगवारी हो, भेल, और मैं खावत हावों और खाएंगे। और देखो यहाँ पे बड़े वाला झूला, जो कि रात में बहुत ज़्यादा ही मज़ा आथे संगवारी हो। और अभी तो उजाला हे तो उतना खास नहीं लगत हावे। अगर हमार मन के कोई मतलब कि यहाँ रुके वाला सुविधा रहतिस ना संगवारी हो, तो फिर रुकत बन जतिस। और यहाँ पे देखो, फिर लइका मन के लिए कुछ लेना तो जरूरी है ना, घूमे फिरे ला आए हन तो लइका मन के लिए ही तो जरूरी रथे। तो देखो, मेहर ले हों ओखर मन के लिए काजू वाला बिस्किट, और फिर हमन निकल गेन घर के लिए। देखो संगवारी हो, आप मन ला दूर से ही नदी के नज़ारा दिखा देथंव, ना ही मंदिर के भी दर्शन नहीं कर पाएन। इतना भीड़ लगे रहिस हे, इतना लंबा लाइन कि मतलब 3-4 घंटा हो जतिस, तो हमन ह नहीं करेन संगवारी हो। और फिर आ गेन, देखो कुरुद के शोरूम में, मतलब कि मोर पति देव ह कुछ काम रहिस हे, तो फिर वहाँ संगवारी हो, मेहर आ गेंव जहाँ मैं घूमे ल गे रहेंव वहाँ से। और देखेव ना, आप मन ला वीडियो में दिखाए हों कि मैं कौन कौन से मिले हावों आज। और मतलब कि इतना खुशी होथे संगवारी हो कि बता नहीं सकूँ। मोला सीजी के पारस भैया से मिले ल मिल गे, और ज्योति सीजी व्लॉग्स के जो सब व्लॉगर हे, ओखर से भी मिले ल मिल गे। और मैं मतलब कि पारस भैया बोले हों कि आप मन के सबो बहिनी मन अभी आ हे, तो ओकरो से मिलना हो सकथे का, ऐसे करके भैया ला तो बोलिस कि आज हमन घूमे ल गे हे, मतलब कि खुशबी व्लॉग्स के घर में, मतलब अपन बहिनी के घर। और अगर ओखर मन से भी मिलना हो जाए रहतिस संगवारी हो, तो मोला बहुत खुशी होतिस, परंतु दुर्भाग्यवश ओखर मन से मोर मुलाकात नहीं हो सकिस। तो हो सकथे संगवारी हो, आगे और मौका मिल सकथे, जब मोर मुलाकात ओखर मन से हो पाए, तो कोई बात नहीं। लेकिन अभी मोर सीजी के भाई पारस भैया से मिल के बहुत खुशी होइस हे, और ज्योति सीजी व्लॉग्स के मतलब कि व्लॉगर से, दोनों झन से मिल के बहुत ही खुशी और आनंद होए हे। और थोड़कुन बहुत हमन मेला भी घूमे हन, तहू मन ला, आप मन ला वहाँ के एंजॉयमेंट कराए हूँ और कुछ कुछ ऐसी खाए पिए हन। ओकर बाद आ गेन संगवारी हो। और अभी देखो टाइम, अभी जस्ट पहुँचे हवन, तो 8 बजे बर अभी 10 मिनट कम हवे। तो संगवारी हो, वीडियो ह बहुत ज़्यादा लंबा होवत हेवे, तो चलो ये वाला वीडियो के यहीं पे एंड कर देता हूँ। हम मिलबो संगवारी हो इसने नया वाला ब्लॉग के साथ में। वीडियो में इतने दूर तक आए हो ना संगवारी हो, तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, और नया संगी संगवारी में सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा देहू। तो मिलबो संगवारी हो इसने नया वाला ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।